हमारे भाई सिद्धू महाराज जेर जेर बुद्धिमत्ताती कार्यक्रम किदे आणि आपण सांभाळन लिदे। वा, वा। हमारे महाराज को को। क सद्गुरु महिमा अगाध छ आणि सद्गुरु संगतेर मे वा रे वा। गुरु गोविंद दोई उभे छ। म केर दर्शन लियो तो मन देव भळे। हाव नी। ये माध्यमे माईती महाराजेरो विषय मंडो। वा। गोकुळ, हाव। एक भजन लेताणी। बोल महाराज, बोल। एक बोल, चार बोल। मारे बुद्धिमत्ताती जितपत मन केतु आय वतरा केर प्रयत्न करू छू। हकाल। बुद्धिहीन छू, ज्ञानहीन छू, शक्तिहीन छू। हाव नी। मज पामराशी काय थोरपण, पायी शिवान। पायी बरी देवा। पायी बरी देवा। हा। जत्रा काई केतु आय, जत्रा काई बोले बोलेर माई शब्देर अपशब्द वेजावच, मनक्या खाता खाता खदाडच, बोलता बोलता लबाडच। हाव नी। एकाई शब्द वर पर वेजाय, क्षमा कर्यो ही अपेक्षा बाळगन कार्यक्रमेन सुरुवात करू छू। तो समाज करतो। मागताणी लाई छू उसराय बाईया। हे मागताणी लाई छू उसराय बाईया। हा, हा। ए मागताणी लाई छू उसराय बाईया। मागताणी लाई छू उसराय बाईया। ए पंचरागेरो भगाई मतो खरा। ए हाव। दिवलेरो प्रकाश जोरदार। पण दे कोनी दिनो रे दयाय बाईया। मागताणी लाई छू उसराय बाईया। मागताणी लाई छू उसराय बाई लाडो। राधा रो कृष्णा। कृष्णा। कुडी महासती। हा। तिचे पंचतत्व पती। पती। कुडी ही नवरी, आत्मा हे नवरा। दोघे जातो निरंतरा। निरंतरा। वा रे भिया। राधा उच प्रसंग की। काई की? मागताणी लाई छू उसना बाई लाडो राधा रो कृष्णा। कृष्णा। हा। जे कृष्णा केन मांगन लाई। वा रे भिया। कत लाई? हा। पंचरंगेरो बणाई म घर। वा, वा, वा। घर छ सुंदर। वा रे भिया। पण ओर माई वेह कोनी दिनो दहिना ए बाई लाडो। हा, राधा रो कृष्णा। पछ ऊ कृष्णा किदो काय? काय? ऊ कृष्णा किदो काय? बंधने बार काढ आचो वागच। फूट पडगी तो बाजून जावाच। तार आखी मुळांग पडो यायला ए बाई। ए मागताणी लाई छू उसराय बाई। जसो अर्थ चेरो दिसाव। ए हाव। मायारी फसाव। डोळा पडो रोयायला ए बाई। मागताणी लाई छू उसराय बाई। आपणे मुणांच महाराज। हा। प्रसंग आपणे मुणांच। वा रे वा वा। तुझ्या जीवनाचा शिल्पकार तूच आहे। तूच आहेस। वा। तार जीवनेरो शिल्पकार तूच ही। घडायरो तारच हातेम छ। पण वागणो कोणती? ए, तू काई केदीस लोक मन मारी। मारे नी। आपणे हातेर माई। कसेन मारिये महाराज? आपणे जीवनेरीच। बलान झडपिये काई लोक आत, कसेन झडपिये? भजन बोल रे चाले आपण। काई केतो आहे नी। हा। पण गोकुळ, हा। आपणे जीवनेर शिल्पकार आपण छा। हा। आपण स्वतः बणाय सकाचा, हा। स्वतः बण बी जावच म्हणजे। वा, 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 पण जना जे विषय मांडे ते, हा। आपण विषय वा, वा, वा। महाराज सज बोले, हमारे सिद्धू भाई उज विषय बोलो। बोलो, बोलो। द्रौपदा, पार्वती मैया, हा, घर मांगी। वा। महादेव। हा, मांगी नी। भगवान को, सहज को, भगवान को, हा। ए, घर केरी वात खरच। वा। पण रेई नी। हा, हा। घर रेई नी, मांडी सांभळ कलावो। ए। घर। बांधेन मार काई मोठ वात छे। हा, हा। म तो आवणार पाहुणा करूच कलावो। वा। बांधो छू। झाडाची या पानं कर्ज काढी मुळे हाले माझ्या सत्तेविना। हाव। म तो काही कर सकू छू। वा। बोलच मार जीवे पर्या लोक। हा, हा। वागच मार जीवे पर्या। हा। झाडेर पान जरी हालतो विये। मार भरोसे पर। मार भरोसे पर। घर बांधू छू। घर बांधेर काई मोठो। घर रे नी। घर रे नी। सांभळ। मनायो महाराज जना उज वात करो तो। हा, हा। बाळ हाटच, हा। स्त्री हाटच, वा, वा। वृद्ध हाटच, वा। मानेनी, हा। बाई मनक्या मानेनी, मानेनी। भगवान को चाल तार मने स्त्री को वेद। बाई मनक्या मानेनी। काई? बाई मनक्या मानेनी। बाई मनक्या मांगी म्हणजे रावणो लागत। मानेन रे। हा, एक फेर नवली मदरा आड दाड बोलेनी। ए। खर वात छे। गोकुळ, मानेनी, हा। बांधूचू, हा। बांधूचू केर बार हकार लिदी। के ना? देवेन की। काय की? बांध भा, मानलूच। हा। मानले रे। हा नी। भगवान। हा। बांधे रतो। हा। घर बांधन दिनो छ ओन। ओरे माई रेणू समाधान। ए बोल, बोल। आजूबाजू भलाई बाय बायला, हे बाय ला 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 रो कीर्तन। ए हे भगवान लाई जुदना, ए बाय ला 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 रो कीर्तन। बांधताणी केरी मालकेन। ओ भिया रे। बांधो बंगला मालम विय केन। वा, वा, वा। शेजारीन बलान लाई बायला, ए बाई लाडो राजा रो। ए हे भगदानी लाई उजना। ए बाई लाडो राजा रो कीर्तन। मनक्या काही करे। एक नंबर थाळीवाळो लाय। ए। कधी लाय। भयानक बजारो। घरती आयचो। वर लार लाग मत। बाबा नायक तयार होतो। ए। मायरो। गोकुळ। दसी जोडणी बाबू। वाळतो काय तार होंडीन। गोकुळ, माटी मनक्या कवडाई काम किदो। हा। केनी केनी। कच काई? केनी। केनी। ये दसेक निनाळ काढन आये। हा। मन बोडी मत लेजो। आपलो नाना। आपण हाई काय करायला लागते। हरिभक्त पारायण आपले ताराचंद नाना। आवडा मोठो घर बांधो। हा। आवडा मोठो घर बांधो। हा। जादा जादा बाप भळगो जो मनक्या पूछो। हा। वेगो काय नाना घर तो कोनी बेटा, चालू चालू। चालू, चालू, चालू। आपो नानीन पूछेत कोनी। डोकरी नकाशा काढेन लगाडरी, चालूच बेटा, चालूच। आओ। आबो डोकरीन के। सार तांडेम किये। हा, या। बाई। पंची बाई। मार घर तो देखे। देख, देख, देख। घर। कवाड देख, कवाड। कवाड। मार घरेर खिडकी देख। बाथरूम देख। डोकरा भारी हुशार बाई, मैन पायरी किदो। ए। बेडरूम देख। देख मार किचन रूम देख। सारी तांडेर किये मार। हा। तुझी गजब घर बांधली दी। बांधली दी। रे जाय रे। हा, रे। पण मानी कोनी। एंद्र मोठपण सताव। आवडा घर बांधे चाकला। हा। लोकून कुमाला बी। येर आपण वास्तु शांती करा। वा, वा, एनु नावडेनी बडाई। घरेर। 10 तोळार कडा लाई तो 10 वणा हापसा हापसा आवलं। कसे? टोकळो ठोला ठोला। गोकुळ। हा। कर दिखायच। हा। पण जेन धर्मेर वात कळी, जेन धर्मेर साथ कळी। वा। जेन धर्मेर साथ, धर्मेर वात कळी, वा रे वा। वर कनाई विजय होस। वचनी। जेन कळी कोनी, वर विजय। वर अपविजय होस। हा, हा। धर्मेर साथ कळी कोनी, वो लोकून कनाई विजय वे। ए बापू, तू हमार वक्ती कसेन बेसगो? जे वेळेन बाई की। दुकाने जाओ तो 10 रुपया ले रे जीजा बरा। वास्तुशांती करेरच। हा। वास्तुशांती करेरच। वास्तुशांती करेरच कना घरेन ब्राह्मण, हा, लागच। हा। घरेन ब्राह्मण, ब्राह्मण लागच। आणि ब्राह्मणेरो कुळ, हा, खरो जर दिटे, हा, तो रावणेरो घर ब्राह्मणेरोच। हा, हा। रावणेरो घर, हा, ब्राह्मण। ब्राह्मणेरोच। हा। वर माईती ब्राह्मण बलाणूच। हा। आजूबाजू वात, पण गत कशी वेगी? कसे? जेन कळी कोनी धर्मेरी वात सजन ओरी, वला लागे दिवेरी जोत। जेन कळी कोनी धर्मेरी वात सजन ओरी, वला लागे दिवेरी जोत। जेन कळी कोनी धर्मेरी वात सजन ओरी, वला लागे दिवेरी जोत। जेन कळी कोनी सतेरी वात सजन ओरी, वला लागे दिवेरी जोत। साधु वेन आवच देखेन। ए हाओ। पिसव चोरेरी रे भेन। ओ स्वतः करत अपघात सजन ओरी। वला लागे दिवेरी। वागेरी। जेन कळी कोनी धर्मेरी वात सजन ओरी। वला लागे दिवेरी जोत। जेन धर्मेर बाजू कळेनी। आहा। वर दिवो वलाव। जरूर वलाव, जरूर वलाव। दिवो वलाव। वलाव। अरे घरेर वास्तुशांती करेन आये जको लोक। हा। घरेर वास्तुशांती करेन आये जको लोक। हा। जे कुबीर नामेरो ब्राह्मण। वा, वा। वास्तुशांतीन बलाय। बलाय। बामणेर, बामण गजब जायवाळो। हाव नी। पण बामणेर बाई केरी। काय केरी? या। या। तू भगवानेर घरेर वास्तुशांतीन जारो। एकलो कु काय जायची, मग कु काय करू? अन वो तो जेवण असो विये। हा। वो खाद्य असो विये। हा। मई आवतू निकला। या, ओतेर पुरी तो खरा ला मग। ए, वो घरे ना? हा। देखेन मई आवचू। हा। आवचू केन बाई लारला राय। आवच, छोडेच नी हो। आओ। आपण भजनेन जारे जा की ना जारी कोणते आपल्याला। का? हाटेन जावच ना देख तू। गोकुळ। आपण लारन वो झोरी आलेले ना अंग। ए। जे वेळेन बाई आई। तम बी हाटेन जाव दे ना। माटी मनक्या लार मत रकाडो, हमें नंदिया केलं, नंदिया। निखिल सोपान राठोड, ओरे सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। गोकुळ। कोरीकार नंदियाच कच बस, लार री देतो। तू चाले दात्या। तू देखो घर मत मन। बाईर काम बाई साज। साजाच नी। मनक्यार काम। देख नी, हाटेन मेले केलं तो कसं सामान लावचो। मनक्यार साज। हा, मनक्यान काहीच मारा। बाई, मनक्यान बाई तो करेर कामच करू। मनक्यान तो चुकन हाटेन न मेलू झाड्यान। तांडेम एक बाई नकटी रगस। काय करे? आत कोनी। आतच छे। आपले समोर। सात आठच बेटी छ, पण मस्त बेटी छ। वंदून काही कोनी केरे। वंदून काही मत क, 10-20 देरी जको वही देनी। आपणे कंदीच खोसले जावच होटो पछो। वंदून काहीच मत क। वंदून कोनी केरो। अन आत विये तरी काही लेणो देणो छे आपणे। आपण रातच भररे वाळ छा। तू चाले तर। एक बाई नकटी रे गोकुळ। हा, आपणे साम। आपणे साम। हमार घरे माच केदनी। आपणे साम केर छे, हमार तरी घरेम केणु नी, तार तरी घरेम केणु। नकटी रे? हाव। नकटी रे ना, हर घडी ओर मरमर मरमर काम कर। हा, वही हमारच, महाराजेरच घरेम वात घडी। खूप काम कर। महाराजणी नकटी छ, हा, चाले। एक दाड बाई केला। काय? या। या। सारी तांडेरी बाई मनक्या। की। मन नकटी केती हिंडच कला। सारी तांडेरी केरीच कला, मग कचाट की मग कती हिंडरेल पिन मर जाय कला वो। वरपर मारो। हा, हा। बदनामच बदनाम वेगो। बदनाम वेगो या। माटी को करू तरी काई करू? तू काई करू कला गो? तोन मालम छे काई कला? तार भगवान वाकस जे नाक छोल नाको जे मग काई करे वाळो? अब प्लास्टिकेर नाक निकले कला। कत? मुंबईन। हा, मुंबई हाटे मळरीच। हा। मन एक नाक लाद। देख आप। प्लास्टिकेर नाक लाद। नाक लाद। हाव। माटी को। कर्ज काढो माटी 50,000 रुपया। न लान दिऊ। हा। तो काम कर कोनी। हा, हा। न लान दिनो। तो खेतेन जाव कोनी। खेतेन जाव कोनी। न लान दिऊ तो मार धोती कोनी धो। जाय दनी पछ कलाव। मार धोती भण भण माकी भणकी है। चाले। जाय दनी। हा। दरात दिनो। हा। एक नाक लियायो। हा। दरा दिनो। हा। घालेर र। गचप घालेर र। कत घालेर र? हा, वाया नातरामा। वाया नातरामा। हा। असे वास्तु शांतीमा। हा, भंडारा। चार पै पामण आवजत। हा, सिदोरी छोडेन जावत। घालेर र। घालेर र। पण घाली कत? हाटेन गी वो दाड। लारेर दाड मंगळवारी हाट भरायवाळ र। हा। लगेच बाई बदली। नाक घाली दी। 12 महिना काय तूच हाट करायची काय? या भगवान क लागो। तारूच ऊपर काय लखन छ काय? तूच हाट करायची न मग काय नुसता भेसी चराव करू काय क लागो, तार खेतेम कामच करू काय क लागो। एकाद हाट मनही करे। मनही एकाद हाट करे तर या बेटा तू रात आया तार गची दाबन मारणा उस क लागो। हा। मनक्या को? हा। न जाय दुचू। हा। तो ई? ई मन खतमच करस क लावा। बाहेर धाकेती घणो चमकणो लागरो महाराज आप। एका? पछ काय 50% आरक्षण छ, खाली हात लगान देख। तार कपडा तो माकी भण भण करिये। बकळ मार रे दो कधी जारी कोनी। तवा राम राम भजिये, कचोळी ढ्यास करिये, कडची भगोनी फरूज करिये। गोकुळ, हा। माटी को, हा। जायद मांगरीच। मांगरीच। जो कलाव। जो। जो लिया। जो। लिया। ये हारो हारो सामान लाय रे। वो 1500 देना को। हा। हटकर लागला। हा। पण ई काय करे रे? हारो सामान लाय रे। भाजीपालो ले ले रे। बोटी खटी। किराणा दुकान ले ले रे। हा, खटी के कंदी बोटी ले ले, सुदो घर ना आय रे। उद्दल के ध्यान आवतो। हा, उत्सव। ले ले रे। वो रस खान देख महाराज तू। दोड बाटी खायची एकच, ई ढेपून काय दोड बाटी ना आवडत काय? तू बायलर नंगाळे ती 4.5 बाटी खायची महाराज। काय गरज छे म्हणजे? बुमलार नंगाळे ती। पण आपणे छच शाळा। गोकुळ, बाई काय करे रे? हा। ले ले रे, डिगरा रे। डिगरा रे। पण सुके मरचार हाटे। कसेन जाय रे भंबळा। कसेन जाय रे? हा। गीतो गी। गीतो गी। कोरेन बाजूती केर। हा। कोरेन? बाजूती केर। बाजूती केर। वदरी घमेती केर। दादा। मला मरचा पाहिजे कलाव। कसं किलो आहे? हा। मला भाव ठरगो। हा। 2 किलो दे, 3 किलो दे, 4 किलो दे, ले ले रे। हा, हा। पोताम घालले रे, डिगरा रे। ही हुशारी किदी होत। वो मरचा हात नाकन कसेन देखे रे? देखे रे कसेन मरचा मायर कोर काय मासा लागच। काय ससरो लागच। वो मरचा मायरो कोर उठो। उठो। आणि ये रे। ई काय वागण काय सोपा की काय? येर नाके पेटो। हा, हा। येर नाक ओरिजिनल थोडा आहे। ई हेट हात घाली ओ कुपाम। हा, येर नाक ओरिजिनल रे काय? हा, हा। वो नाकेप तरी हात मेलन कुपाम हात घाले रे। पण दोय हात घालन नाक छीत करन कुपाम हात घाल री। वो नाक रे डुप्लिकेट। आणि नाही छिकणी। छिकणी आई। जसो छिकणी आई, वसो नाक हानू दाबले रे। दाबले रे। आणि छिकले रे। छिकले रे। पण ई चोडे हात करन छिकी। दोई हात चोडे करन। अत्रा चोडे हात किदी। अन छिकी। छिकी। नाक काय को कोरेर पार डाम जान ढ्यास करी, मुन्नी बदनाम हुई। कोर केरो। ई तो नकटीच के लागो। ई तो नकटीच के लागो। बाबो, हा। जो आई जको बाई ना, हा, हा। घरेर बाई, हा। गजब रेर। रेर। घरेर बाई, गजब रेर। गजब रेर। हा। जे अतिथी बामणे सोबत आई ती, हा, हा। जो आई जको बाई गजब एक कोपराम बसार देर, ओर काई षोडशोपचार पूजा कर लेर। हा। पण ई बाई ओ बाईन केरी। हा। ई बाई ओ बाईन केरी। ओ बाईन केरी। या। घरे बाई धिकाळू छू तोना। घर सुंदर बांधे करना। घरे बाई धिकाळीचा जोता, साधन वला राखे दिवेरी। जेना करी गोरी धर्मेरी साधा, साधन ओरी। घरे माई धिकाळी बाईना। हा, हा। बेकरी घरेना। काई सुंदर दिसत वाट सजल रे। जेन कळी कोनी धर्मेरी साचा। ओ बाईन की बाई। ए बाई। ए या। मार घर धिकाळू। आई तो आई के लागो। घर बांधो माटी हमारो। माटी भारी हुसेती घर बांधो के लागो। लेगी घरे। हाव नी। ई मार बेडरूम, ई मार किचन रूम, हा, ई हॉल, हॉल। ई टीव्ही देखे, ई कूलर लगार, एसी लगार, बाबा, बाबा, बाबा। सारी घर धिकाळी। सारी घर धिकाळी। ओ बाई दिटी, ओ बाईर घरे मु घरच बेसगो मने। हाव नी रे, मने मा घर बेसगो। घर बेसगो। जना। बामणेर षोडशोपचार पूजा वेगी। वेगी। बामणेन दान देणो। हाव। घर मालकेरो। हाव, काम काम छ। जार देणो, गहूं देणो, काही देणो। अबेर बामण तो चार चार पोता ले जा रे बेटा। का? आपणे साम एवढीर बामणा चाहिए। ले जाई नी। एवढीरो बामण। काल परमे दाड वाया आयो, वो नरेली येतडू वाळेन केरो। 3 किलो काजू, 2 किलो बदाम, 6 किलो शक्कर, मारे ते। 2 किलो तल्ली, ये आधो कुंटल गहू। ए, बोलार मतलब। बचगो बेटा, आंध्रा माईती। आक, आक करतो। दाबीला रे। कंटी वाळो बांधाव छु, वाया बांध। देखो इने। लगेच दोस्ती काढ, दोस्ती। बामण छु। आजी वाया पकड गेलो। ये बामण। ये वरते वाळच नी। सेवा भायार सत दिटे जो। कंटी वाळो बांधाव। कंटी वाळो बांधावत। बराबर छे। सेवा भायार सत दिटे जो, येच छे। येच छे, येच छे। वरती घोडो वेन, परती घोडी वेन आया जो। ये बामण येंदुर हातेती वाया लगाडच कच नी। वो तेरो विषय मारो दे चष्मा काढन। कोण छु? उदय होते एक बेटो। आय तो हमार महाराजेन झडपो। आमेन काई मत करो। वर कड मोकळ करो। आंग जो महाराज। कसे? 10-20 दच आपणे। कोई दे नाही। आपण सकर पाणी सोय होते नी। गच बेस तो हानूच केवळ लागत। पण जे वेळेर उपर बाई घर दिटी, ई बाई दिखाळी, पण दान देवरे टेमेर उपर ब्राह्मण तरी स्वतः मांगन लेर। हा। नी दो कोनी, वही बाईर ताबेम र। हा। मग मार घरेवाळीन पूछू चुक लावो। देव, बाई म्हणजे काही कचन काही नको। घरेवाळीन तो पूछणू लागच बापू। हो। न पूछे केल तो काही न। पूछेन गो, अन बाई प्रश्न असो फेकी मालकेन। काही की, काही मांगायची लागो? भगवान कोई दच। दच नी मांग। देवेन खाली मांगेवाळो तो देव देनाकच। आजच मोको मांग। काही मांगू? हा। ई घरच मांगलं का? अरे बाप रे। ई घर मांगलं। घरच मांगलं। हा। बाबो, हा। देवेर कन मांगणी मांगे, हा। घरच मांगली रे भगवान वदन महादेवेन कोतो, पहिलेच कोतो। घर आपणे कन रेईनी। मांगणी मांगे ती घर दान देनाको, हा। वोच घरेन महाराज, देह काळाचे, धन कुबेराचे, हा। येथे मानवाचे काही नव्हे। काही नाही। हा। वो धनेन खोसन लेगो जको रावण, हा, जेन कळी कोनी धर्मेरी सात सजन, हा। और वला नाके दिवेर जोत रे। जोत। हा। कारण धनमान मारो देव, धनमान। धनमान मारो। रातोळा तो कोई मारिये न मारी। हा, हा, हा। धनमान जाताणी मारो, हा। जो तम हमार सुद्धा महाराज, एक दन आतेती जायवाळ छा। जायवाळ, कुण रे ना आयचा? एक दन आतेती कोई रे नी। जायवाळ छा गोकुळ। हा। पण काही करेवाळ छा। जिंदगी दी दनेरो मेला छ। हा। ए भिया रे जीवडा चार दनेरो छ। ए आत काही केरी बनेरो छ। भिया रे जीवडा चार दनेरो छ। आत काही केरी बनेरो छ। ए जीवडा चार दनेरो छ। आत काही केरी बनेरो छ। जीवडा चार दनेरो छ, आत काय केरे मानेरो मारो तारो मारो छ मेला। अरे! केनी तरी भिया दे दे तो आशीष ला। केनी तरी भिया दे दे आशीष ला। केनी तरी भिया दे दे आशीष ला। ए प्रेमा, ए प्रेमा घडी घडी रोच, आत काई केरी माने रोच, जीवडा चार दने रोच, आत काई केरी माने रोच। हो, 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 हो। ई जीवडा चार दने रोच। आत काई केरी माने रोच। आत केरी मनेर चालेनी। केरी चालेनी आता। क्या लेके आया बंदे? क्या लेके जाएगा? मुट्ठी बंद आया सजनो। पसारे जाएगा। हो। अरे भिया। कबीरा, हे कबीरा, जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोए रे। ऐसी करनी कर चलूं, जग रोए हम हंसे रे। वाह, वाह। ए, बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंथी को तो छाया नहीं, फल लागे अति दूर रे। अरे, वाह। दया धर्म का मूल है, वाह, वाह। पाप मूल अभिमान, तुलसी दया न छोड़िए, तब लग घट में परान रे। फक्त प्रेमेती बोला, प्रेमेती रा। वाह, वाह। जीवनेर माई फक्त प्रेम साथे माई आळो छ। हा, काई आयेनी दुसरो। बाबू, साधु संत केंच लगे, ऋषी मुनी जपी तपी वेद पुराण। हा। कारण एक छोटोसो विषय का एक नवीन विषय माध्यमाती मांडन जाऊ छू आणि वो विषय मांडणी मारे पुरता म मांडू छू महाराज। बंधनेर माई छे, पण आपणे समाजेरे माई आपण जुने डोकरे डोकरा केते केते आये गोकुळ। हा। पंच पंचायत राजा भोजेर सभा। उदे। पण भोज राजारो आपणो काई नातो रे बा? हा। भोज राजा हे समाजेर माई कुण र? भोज राजान एकूण 14 भाषा आती ती। हा। भोज राजान हा, हा। एकूण 14 भाषा आव। वा। पशु पक्षीर भाषा ओन कळ। किडी मुंगीर भाषा कळ। किडी मुंगीर भाषा ओन कळ। ऊ भोज राजा। आसो भोज राजा। आपणो गोरमाटी समाजेरो। गोरमाटी समाजेरो। वा, वा। एक दन वो भोज राजारे ऊपर आसो काळ आयो। कसो? जेन भगवान महादेव केरे छा। वा। जेन पार्वती केरे छा। हा। भगवान महादेव एक आसो खेळ कीधो। काई कीधो? राजा भोजेर कन 14 वातेरो अभिमान छ। हा, हा। कन छेई भा। हा। एन देखे सारू देव कीधो काई? काई? गारोडीरो रूप लेन आया हो जगत ज्योतिया। ए राजा भोजेरी रे लीधे ए गारोडीरो रूप लेन आया। राजा भोजेरी रे लीधो। विषय कालेरो तो आता अपुरो रेगो, जेच जागे बोलो तो। बोल, बोल महाराज। अपुरो रेगो जको विषय पुरो व्हायचे आहे बा। हा। कारण आज विषय पूर्ण ले सारू। हा। विषय मांडणी देरो छू, गारोडीरो रूप लेन आयो जग जेठी। राजा भोजेरी लीधो लीधो कसोटी। कसोटी। वाते करच मिठी मिठी। वा, वा। काई कीधो? काई? देव गारोडी रूप लेन आयो। हा। गारोडी म्हणजे साप पकडन लेन आयो वाळो। हा, हा। गारोडी म्हणजे एक काईतरी खेळ बतायो वाळो। वा रे पण भिया। देव गारोडी साप कोनी लायो, खेळ कोनी लायो। हा। हातेर माई टपारो, पण टपारेम काई? काई? पंचरंगी दोरा होतो टपारेरे माई। लाल लाल पलियारी गारोड्यारी बाई। ए, बोल, बोल। वो तो उतरे नगरीरे माई मारो रा। हा, हा, हा। आज भी हुशार मनक्या। हाव। हसाडेवाळो मनक्या। चार मनक्यानी बोलेवाळो मनक्या। हा। ऊ सज मनक्यान गोल करलस। गोल, गोल करस। अब तार जागे पर या विष्णू महाराज रेद किंवा हमार सरीको रेद। हा। हसाडेत लोक हसेनी। हा। तार वाते का हसत लोक? हसच हो। एक तो नानक्या सो। हा। एक तो जरा बोलेन कबराची। काही के दिनो म्हणजे लोक हसतच। हा। जुई। देख, काल भैरव देख केरो। काय केरो? काल भैरव। कोण? काल भैरव। ए, हानूच काळो काळो केन कुणान बंद किदे तू? हा, आपणे कामच रे तू। काळो म्हणजे वो काय अतरा काळोच काय? जगेर वखत। काळो भुरो तोच तवार, मा काय फरक? काळो कृष्ण छु। हा। भगवान कृष्णेरो कलर छु। ई। ई। बा, विष्णू कतरेवाळो? कतरेवाळो? विष्णु कतरेवाळो? पाताळ। पाणी प्रिया। ई तो टेजे भंबळारोच गया। गोकुळ प्रसंग छ, हा। जे आये जको वक्ता, जेन गारुडी रूपेर माई लार लार बाई छ, भोज राजारी नगरीम प्रवेश किदे, किदे। आजूबाजू लोक देख लिदे, हा। नान नान सचापुरो काम रच, हा। कोई नवो व्यक्ती आयो, हा। व्यक्ती कन धासन जायरो, पण गारुडी हातेम डमरू र, हा। गारुडी डमरूरो नाच चालू किदो। किदो। तो डमरू सांभळताणी बाल बच्चा हाटेच गे, अन जाताणी महाराज, गामेर माई मेनमन वक्ता, हा। मोठे मनक्यान जाताणी के दिने, हा। का आपणे गामेम कोई न कोई एक तमाशा गारुडी करेवाळो आयो। ओ, अरे बाबा। पण लोक के, लोक जाताणी के, हा। हात जोडा रे पग पडा तोन। ए हा हा। हात कोई दाना देवी रे भेला। बोला। जाणू लागो राजा रे दरबार मारो रा। गारुडीरो रूप लेना आयो जगा जेरी रे, आयो जगा जेरी। ए राजा भोजेरी रे रे। देवा ते करत मिठी। ए नगरी रे भाई लोक समजा रे ना। वा, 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 वा। ए घरे राजा रे घरे ना। राजा राणी देखा केरे न मारो रा। उठवा ते करत मिठी। बाबू, संतेर खेळ, देवेर खेळ तमामेन जमेनी। जमेनी महाराज। देव देवच रच। हा, देव देवच रच, संत देव संतच रच। देवच रच, संत संतच रच। वा, वा, वा। देवेर महिमा आज, हा। देव दिखाई देई। हा। देव, हा। कधी सांभळोच काय? हा। देव आयो न फटडके मारो बामण क्या? हा, हा। हानू कधी? सांभळे कोणती नी महाराज? वेईनी गोकुळ। हा। का ओर बदनामच वे देनी। वे देनी, वे देनी। देव असोच, हा। देव पडदेरे आडमच। अरे वा। पडदेरे आडमच। आडमच। तम हमारो शेरो खेळ देखरो जू। देखरो, देखरो जू। अरे एक एक खांदे चित्रानी एक एक खांदे गुप्त बसार मेलोच। हा, आपण काही कररेचा, काही न कररेचा। काही वचका कररे जो से देखरो। आपणे कन कतराक अभिमान छ। केर वाया तोड़रे जको से देखरो, केर खेत लेरे जको हुकारे जको से देखरो, भजनेम कु बोलरे जको देखरो। दया धर्म का मूल है। झिलकरी कंदी महाराज पिसा कु माररो जको से देखरो। ए। हा। दया धर्म का मूल है, हाँ। पाप मूल अभिमान। वाह। तुलसी दया न छोड़िए तब लग घट में घट में प्राण। हाँ। जेरकन दया विये, धर्म विये, हाँ, हाँ। लिंथा विये, वाह। वसो मनक्या कनाई मोटो बण जाव। कनाई बण जाव। जे नानक्या बणत नी, हाँ। वो कनाई मोटो बण जाव। हाँ। अन जे मोटोच बणेर देखच। वाह, वाह, वो कनाई वेनी। कनाई देख नी महाराज। वेनी गोकुळ। महाराज। हो। काय कोनी केरो? म्हणजे काय केरो जी बापू? काय छे, काय? सरपंच करो केती लोक करे। हट, सरपंच करो केती। करो केती लोक करे। हा। नायक करो केती लोक करे नी। करे नी। लोकूर मनेम जर आवगो। हा, अना पोत सरपंच करस। अब म्हणून युट्यूब छ। हा। बबनेन केन कटाई नाक्यू मग। कनी पछ? हो काय, खरंच वात खोट छे। आपणेन कोई काय केनी, युट्यूब रे तर काय रे तो आपणे कती गाडी आपणे सुभाष मामार परती रंजनीरो तांडो छ। हा। गाम तांडो एक जाग। आपण गामेर कनी मांदा तू। कोनी, खरं वात केरो छु मग, गाम तांडो एक जाग छ। आणि वत आपणे रिझर्वेशन आहे ST। जको? गोरमाटीन। हा। गोरमाटीन रिझर्वेशन आहे, कोरी कार हुशारी काय किदे। वसो भारी पतो रतो। हा, आचे सेन देना की तो आपणे लारती सदरे देनी गेला। हा, हा। गामेवाळ काय हुशारी किदे, आम्ही अनापोतच काढता कला। हा। अनापोत काढता का लोक बी केवा आपण आचो थोरा एकांदे कन काढिये। हानू मधुर मने चुळा गे। तुम्ही काहीच बोलायचं नाही केला। हा, हा। आमच्याच मनावर काढता। बाप। जे भेसी चरावच बेटा दाडी। हा, तळायम, तळायम के कुबीर मालम छे। हा। वरो नाम लेत चले आव परती। यो। अन उपसरपंच आपणो आचो मनक्या करना करो, वो राते में रकाडे रो। हाव नी। ये गोरमाटी छच्यापरी भी हुशार किदे, 5 साल हानू ही जारे, हानू ही जारे। वा, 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 वा। ये वात काढो मत केच। हा। ये काढन लियायचं नी म्हणे। हा। उपसरपंच आता आमच्या मनावर गेला। पहा। ये के उपसरपंच आमच्या मनावर। हा। काढा ना, ये केल देख बेटा, आपलं एक आचे मनक्या के। हा, हा। वो निवळ वरपेक्षा परले चळी जरा वाळे। हा। 5 साल महाराज आप गंगाम साहेब। गावनी चिमटे रोड से देर आई नी वो गामे मा, आप काई करे? वो दोईन मालम रे काई हम सरपंच उपसरपंच। कोनी, कोनी, वो निस्ता भेसीर गोबर पाड पाडन हार रे ते नी रे। अब वंदून धोळे कपडा पेरार पाळी। वा, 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 धोळे कपडा, रातडे कपडा। का? तमी पेर रे छो नी महाराज रातडे धोळे। महाराज छो नी। हा, तार दाळ मापरस चीज तू बाजू। महाराज येन काय डिप्लोमा करू लागस काय? असे झगला शिडाले नाही महाराज। हा। कोनी, महाराज कोई वे जावाच। हा। महाराजेर काई छे वर माई। महाराज छो तम। कोनी। प्रसंग छ गोकुळ। अन प्रसंगेर वेळ दिठे, वा। तो राजार नगरीर माई, राजार दरबारेम लेगे। हा। राजानी वाटो आनंद का आपणे दरबारेर माई एक आज आचो वक्ता जेन गारोडीर खेळ लेन आयच तो आपणेन देखेन मळी। हाव नी। जेरकन काई गारोडी सरीको तमाशा छे, पण हातेम एक डमरू र, पंचरंगी दोरा र, हा। अन वो दोरान माटी अन वो हातेम ल, हा। ऊपर फेक, जना राजार दोई राणी, हा। राजा भोज, हा। देख रे, पण वात कस वेगी महाराज। कनी? गारोडी री भाई रे, गारोड्यान केरी। ए मांडतारो डाव राजा राणी। ए बाई सभा। ए गारोड्या री बाई रे, गारोड्यान केरी। मांडतारो डाव राजा। ए दोरा फेकन छोड दिनो ना। बोल, बोल। चले गो तो दोरा आकाश मार्गे ना। हा, हा। वो तो जना केरे जरा जाना नी रे। मांडतारो डाव राजा। आचो जर वेर रो, तो कुई आचो ज गोकुळ। हा। अन बल्ला वेर रो, हा। बल्ला ज। जरूर वेजा। अच्छा करने से, हा। अच्छा नहीं होता। वाह। बुरा करने से बुरा हो। बुरा होता। वाह। आपण आचोच करेर जर दिटे तो आचो वच। हा। राजा भोजेरे किस्मतेम र, हा। ओरे नसीबेम र, हा। कोण 15वी विद्या, 15वी वात शिकायर र। वा रे वा, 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 वा। वाचाने कोणही मालम कोण र, पण वोन शिक जायर र, वो वातेरे सारू ऊ काई मने माटास कोनी र। पण देखे देखे रे माई हाते माईरो दोरा फेको माटी। फेको। दोरा ऊपर लाडको। हा। अन राजा भोजेन केरो, राजा, हा। देख बाकलाव। देख, देख। मार दोरा ऊपर देवलोकूर लढाई चाल रीच काई को। हा। वंदूर पग हेट जान अडक गोच। वाह। मन लेन जायर छ। जाऊं छू। हा। पण तू आचो राजा दिखारो छी। हा, एक वचनी छी, एक पत्नी छी। मार बाई मनक्या समाळ बापू कला वाजेर दाडो, म जाना आऊं छू। धर्मशील राजा छी। हा। पण मार बाईन तारकन मेल जारो छू। मेल जारो, भरोसे। होटो आऊं जत लागू। भरोसेती मेल जारो छू। बाई तार ताबेम रखाड। रखाड। हा। होटो आये तो मार बाईन म, हा। ले जाऊं छू। वा, वा। पण प्रसंग वेळ जर दिटे गो। कसेक न राजा विये। नसीबेम जर खोटो लखायो, हा, वा। काई विये कळेनी। हा, पण दोरा लेन गोजे माटीर गत कस वेगी। हाव नी। दोरा लेन, हा। गोजे माटीर। वाटे परती पग तुटो, राजार दरबारे मान, एक एक आवे पड रे ओदन। राजा देखतानी वेरो परेशान, परेशान। लोक देखतानी वेरे परेशान। जारो जे मनक्या एक एक आवे पड रे ओदन, हात पग पडगे, धड भी पडगो दरबारे मान। अरे वा। कुणसी वेळे लायो भगवान। कसी वेळे लायो भगवान। एखान दुसरे गामेर पामणो जर आपणे गामे मरगो। हा। दुसरे गामेरो पामणो जर मरगो। पामणो जर आपणे गामे मरगो। हा। सारी गामेवाळ्यान चिंता पड जाव, लोक मुणागेर काई बदनाम करजो। कु काई मारना के जेले। ओतरा दूरही मत जो। हा। बोडी जर सासरवाडी मरगी। वाह। बोडी, हा। सासरवाडी जर मरगी, तो माहेरेर लोक काई सदा, सदा आवच काई? टरकेर टरकच भरन आवच नी। आईनी। हा? पण एक शास्त्रेर वात कूं तोन। कनी? जर ऊज बेटी माहेरेम जान मरगी, ऊज बेटी माहेरेम जान मरगी। तो? लोक धुळेर दाड़ दारू का पिवच ई मालम छ काई तो? निशा आणू घेन। हा? हा। धुळेर दाड़ दारू पिवच, धुळेर दाड़ धिंगाणो करच, येर कारण काई? सोपी ग्रंथ छ नी। कुणस? निशा आणू ज्यादा कलर लगाय देणू। शास्त्रेर पुरावो छ गोकुळ। काई केन? जेन, हा, जेर प्रल्हादेर फुफी, जेर नाम होलिका। कुणसे प्रल्हादेर? भक्त प्रल्हादेर। हा, हा। तो आतेर कुणसे प्रल्हादेर केस? आतेर मत क। हिरण्यकश्यपेर भेन। लोक भजन सांभळे प्रयास करत जा, लोक कतरा गुंडेच। प्रल्हाद हसरोच। ये प्रल्हादेर काई केरो? गोकुळ। हा। होलिका हिरण्यकश्यपेर भेन, हिरण्यकश्यपेर घर आई, हा। प्रल्हाद मररोच कोनी, येन अग्नि प्रसन्न र। केन? केन? होलिकान। अग्नि प्रसन्न र, पण सत्य सारू देव प्रसन्न छ। असत्य सारू? छे, छे। छेनी। हा। पण काई की दे ओर भाईन की, तमेन बळरो कोनती नी, तमेन मररो कोनती नी, येन तो चोटे मारूच के लागो। कोण की? होलिका? होलिका की। होलिका। प्रल्हादेन। भाई सोपाच काम छ निकलाव। हा, नी। म कटाळो खागो जो ती। रचो के लागो लकडी। येन फूक के लागो जल्दी। लकडी रचो। लकडी रचा नाकी। सात आठ गाडी। लकडी, हा, रचा नाकी, हा। लकडी रचान बेसगी। हा। अन प्रल्हादेन लेलदी गोदेम। लेलदी गोदेमा। हा। अन आप लगाव के लागो अंगार। आप चेता अंगार के लागो। उ तो देवेरो भक्त र। उ देवेर भक्त, उ बळ खाय। येऊनिया तारी, हा, वेळोवेळी। अरे वा। देव भक्तेन कधी बचावच। हा। देव भक्तेरो कैवारीच। जरूर, जरूर। प्रसंग वेळ जर दिटे, हा। प्रल्हादेन फुकतोळा ई गच पकड मेली ती। कोण ई होलिका याडी? होलिका, हा। जना गच पकड मेली। जु जु अंगार चेतो। येन माली कुचर र काई? जु जु अंगार चेतो, आपण प्रल्हाद ओन गच पकड लिदो। थाळी वाळ्या सरी येती काय? प्रल्हाद ओन गच पकड लिदो। हा। बाई मरगी। हा। बाई मरगी। हा। पण उ होलिका कुंवार कोनी र गोकुळ। कोण र? होलिका कुंवार कोनी र। हा। होलिकारो वाया होय मेलो तो। केती? ओ भूतेती। तम पूछरे छो नी। होलिकारो वाया होय मेलो तो। ओर माटी भी रेणो नी। ओर माटीच। कतरच? ओर माटीन पतो लागो, मार बाई मनक्या माहेरेम गी तर मरगीच बा। ओम तो पागल एक हेर लोक आव, वाच वाचन, वाच वाचन। वो आयो गोकुळ। हा। तोन पहिलाच को म दुकान कधी कुर्सी चाले नी, वो हिशोबे बोल खाली। हा। हा, चाले रुद्र चाले दे। आयो माटी, हा। आयो सासरवाडीमा, हा। अन आताणी साळेन पूछो मार बाई मनक्या, हा। कत छ? हा। પછી घणो धांगड धिंगा करच बा। कोण? ई भेनोई। हाव। कारण साळो ओन मदिरा परायो। मदिरा कतो? साळो? मदिरा कतो काई? मदिरा परायो। अन जत होलिका राख वेती, वो राखेम ऊ आलोटो, वदन ओन धुलीवंदन, कारण लोक वदन दारू पिवच महाराज। आभारी छे नी। पण ओर एक तांडरी मरगी ती ऊ पिदो, आपण केर मरगीच? काय? आपण केर मरगी धुळे? कलर लगाय दे नी भोजाई घरेम घुसे, दारू पीन धासे तो आता होचकेन पिवच महाराज। बादरची तो। हा, आमार सोपा विचार र जाणू। का? कारण ओसे प्रसंगे माहिती विषय असोच महाराज, विषय विषयांचा परी पाखडू, गोड परमार्थ लागे कडू। आपणो ज्ञान सादा रे नी महाराज। हा, तार ज्ञान सादा छे। पण जे वेळेर उपर प्रसंगे माटी मरण पडगो, वो माटीन बाळे सारू राजा भोज लेजाताणी गामेरे बार रण रचे, बाळे बाळ, ओतरा मोर बाई मनक्या की, मार माटीन जर बाळतो विस तो मन सती जायेर छ। तार पाली भरा ग्या आवगो दे। मै थाम देरो छु। माटीन जर बाळतो विस तो मन सती जायेर छ, मार मालक आते चलगोच, मार मालकेर सोबत मन सुद्धा बाळ। कारण जीवत बाई मालकेर सोबत बळेर छ केता राजा भोजेन आट घाली, दोईरी सरणे रचे, दोईन बाळ नाके, बाळेरे बाद लोक मर्दा बाळेर बाद घरे वांग आवच, जसेच प्रकारे राजा भोजेर घर आय, शेरे अंग आताणी गारोडी बेटोच, गारोडी। बेटोच। आबाराजी तारी न मळजी हमारी रे। या रे सेवा भाया। वाह, वाह। या न धादो, या जोरे दारू आता धादो, या जोरे। वाह, वाह। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।